मोनसे गोजोनथाव रादाब बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय बे गोजोनथाव रादाबा बिटिआर सरकारा लाइमोनफोरनि थाखाय जागायदों केरियार काउन्सेलिं प्रग्राम। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन सरकारा फरायसाफोरखौ गावसोरनि इयुननि जिउ राहाखौ महर होनायाव हेफाजाब होनो थाखाय केरियार काउन्सेलिंनि सायाव नोजोर होनाय मोनसे हाबाफारि जागायदों। बे हाबाफारिया रोंगौथि, साख्रि आरो फालांगियारि बिफान बिटिआरनि मोनसे गुवार हाबाफारिनि बाहागो, जायनि थांखिया ओनसोलाव बेकार जेंनाखौ फोजोबनाय आरो लाइमोनफोरनि थाखाय खाबुफोरखौ बांहोनाय। बे गुवार हाबाफारिनि थांखिया बिटिआरनि लाइमोनफोरखौ नांगौ बायदियै रोंगौथि, गियान आरो जाफुंसार जिउ राहा दानो आरो ओनसोलनि रांखान्थियारि जौगानायाव बिहोमा होनो गोहो होनाय। এণ্টাৰপ্ৰিনাৰশ্বিপ ডেভেলপমেণ্ট মিছন আছে, তাৰ উদ্যোগত আমাৰ মূলতে কেৰিয়াৰ সজাগতা সভা এখন আমি আয়োজন কৰিছোঁ কোকৰাঝাৰ গাৰ্লছ কলেজত। আৰু ইয়াতে কোকৰাঝাৰ গাৰ্লছ কলেজৰ উপৰিও বিভিন্ন কলেজৰ কোকৰাঝাৰৰ আমাৰ বিভিন্ন মহাবিদ্যালয়ৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকল ইয়াত আছে। আমাৰ মূল উদ্দেশ্য হৈছে যে ধৰক এতিয়া যিহেতু তেওঁলোকে ষষ্ঠ স্মানিকত আছে বা 6th ছেমিষ্টাৰত আছে আৰু আমাৰ 2nd ছেমিষ্টাৰ বা 4th ছেমিষ্টাৰ ষ্টুডেণ্ট আমাৰ আহিছে, তেওঁলোকে ইয়াৰ পিছত পৰৱৰ্তী সময়ত কেনেধৰণৰ উচ্চ শিক্ষাত যাব পাৰে, নিজৰ কেৰিয়াৰৰ প্ৰতি কেনেধৰণে পৰিকল্পনা কৰিব, সঠিক তথ্যসমূহ ক'ত পাব পাৰে বা বিভিন্ন জলপানী বৃত্তি ক'ত পায়, এইবোৰৰ তথ্য আমি তেওঁলোকক দিবৰ কাৰণে এনেকুৱা এটা প্ৰচেষ্টা আমি হাতত লৈছোঁ। আৰু ইয়াত আমাৰ কাৰণে আমি সুখী যে আমাৰ বিটিআৰৰ মুখ্য কাৰ্যবাহী সদস্য শ্ৰীযুত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া তথা চিট ডিপাৰ্টমেণ্টৰ আমাৰ এক্সিকিউটিভ কাৰ্যবাহী সদস্য শ্ৰীযুত উলচন হাজদা, তেওঁলোকৰ নেতৃত্বত আৰু গাইডেঞ্চত আজি আমি সুন্দৰভাৱে এনেকুৱা এটা কেৰিয়াৰৰ এটা সজাগতা সভা কৰিব পাৰিছোঁ। আকৌ কৈছোঁ, মূল উদ্দেশ্য যে আমাৰ যিসকল বিটিআৰ ধৰক বিভিন্ন ছাত্ৰ ছাত্ৰীসকল আছে, পৰৱৰ্তী সময়ত যে তেওঁলোকে হাবাথুৰি নাখায় আৰু ধৰক উচ্চ শিক্ষাত সঠিকভাৱে নামভৰ্তি কৰিব পাৰে বা নামভৰ্তি কৰিব নোৱাৰিলে ধৰক কোনোবাই উদ্যমিতা হিচাপে এণ্টাৰপ্ৰিনাৰশ্বিপৰ ফালে, সেইটো নোৱাৰিলে ধৰক কোনোবাই দক্ষতা বিকাশৰ জৰিয়তে, স্কিল ট্ৰেইনিঙৰ জৰিয়তে, মুঠতে আমাৰ উদ্দেশ্য ইয়াৰে আমাৰ যিসকল ছাত্ৰ ছাত্ৰী আছে তেওঁলোকে যাতে জীৱনত বিফল নহয়, তেওঁলোকে যাতে কিবা এটা কাম কৰি চৰকাৰী চাকৰি হওক, বেচৰকাৰী হওক বা ব্যৱসায় হওক, আমি এই দিহা পৰামৰ্শ দিবৰ কাৰণে আজি এই অনুষ্ঠানটো আমি আয়োজন কৰিছোঁ। আৰ্টিফিচিয়েল ইণ্টেলিজেঞ্চত আমি সেইটো পিছত কৰিম, কিন্তু মূলতে আমি ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক এটা বস্তু আমি জনাব বিচাৰিছোঁ যে আজি কৃত্ৰিম বুদ্ধিমত্তা, যিটো আমি আৰ্টিফিচিয়েল ইণ্টেলিজেঞ্চ বুলি কওঁ, ইয়াৰ ফলত বিভিন্ন চাকৰিৰ কাৰণে এটা প্ৰত্যাহ্বান আহিছে। আমাৰ উদ্দেশ্য যে বৰ্তমান সময়ত ধৰক আগতে আমি কি পঢ়িছিলোঁ 10 বছৰ আগত বা 20 বছৰ আগত বেলেগ কথা, বৰ্তমান প্ৰযুক্তিবিদ্যাৰ লগত বা টেকন'লজিৰ লগত আমি আগুৱাই যাব লাগিব আৰু এই ক্ষেত্ৰত কৃত্ৰিম বুদ্ধিমত্তা বা আৰ্টিফিচিয়েল ইণ্টেলিজেঞ্চ আমি নুই কৰিব নোৱাৰোঁ। গতিকে আমি তেওঁলোকৰ মাজত এটা সচেতনতা বৃদ্ধি কৰিব চেষ্টা কৰিছোঁ যে আৰ্টিফিচিয়েল ইণ্টেলিজেঞ্চ হওক বা মেচিন লাৰ্ণিং যিবোৰ থাকে, তাৰ লগতে আমি একেলগে কেনেধৰণে নিজকে এতিয়াৰ পৰা 21st চেঞ্চুৰী স্কিলছবিলাক লৈ কেনেদৰে আগুৱাই যাব পাৰোঁ, এইটোৰ বাবে আমি তেওঁলোকৰ মাজত এটা সচেতনতা বৃদ্ধি কৰি আছোঁ। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएचएसएल का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं, एसएससि, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं दाखालि मेथ्सफोराव उइकफोरमोन, ओमफ्राय दा बाहायनाया एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायोमोन, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, मालामा जानाय, जिउमा जानाय बिदिखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै लो कोर्स फीस,
specially daily current affairs classes, lifetime membership card, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT Coaching Instituteआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।